सरवर सरवर संत जन चोता बरसे मेह। वाह, वाह। परमारथ के कारण है चारूं धारी देह। जय हो। एक समा एक कैरव पांडु है ने, आंके द्वारे भगवान गया। भगवान कृष्ण गया जणा पांडु है ने जां सतवादी भगत हा। तो सत्यवादी भगत है। हाँ। और बांको कैरवां पांडवां को आज भी नाम चले। नाम है। तो पांडवां के द्वारे हाँ। एक दिन बने नारद जी महाराज कियो के पांडवां, रोळा कम करो रे। के पांडवां, थांकाळा बड़कां की कोई मुक्ति कोनी हुई कियो। तो वे पांडु सत्यवादी भगत हा। के नारद जी महाराज, आ थाने कांई ठा भाई मुक्ति कोनी हुई। अरे। तो केवे के मने थांकाळा डावोळा कंवळा कन बे दिखे। ए, ऊभा दिखे। ई वास्ते कियो बांकी कोई मुक्ति को कारण करो कियो। हाँ। जणा कियो कांई करां? अरे। कियो यज्ञ करो। हाँ। और गेंडा की खाल मंगाओ। मंगाओ। और बीको मंडप तणाओ के। हाँ। जणा कियो संपूर्ण हुवे यज्ञ। अरे। अबे पांडु कियो जियां करियो। हाँ। गेंडा की खाल मंगाई। मंगाई। और मंडप तणायो। तणायो सा। और यज्ञ करियो। करियो। तो यज्ञ के मायने सभी भगवान, कृष्ण भगवान, राधिका जी, रुक्मण जी सभी हाँ। बठे आया। और बांमें ही पर द्रौपदी तो ही ही। हाँ। अब यज्ञ संपूर्ण हुयो ने, अरे। जिण टाइम की बात है। हाँ। तो ये बस सगाई करे तो ही धोक दिया करे ने। हाँ, देवे। तो होम वगैरह करे तो वे धोक देवे सबके। हाँ। धोक तो देसी। जणा भाई यज्ञ में पाछा उठ्या। हाँ। जणा पांडु देख्यो सतवादी भगत हा। अरे। और बा द्रौपदी है ने, बा कोई के धोक ही कोनी दी। हेलो। क्या धोक दी? जणा वे राधिका जी कियो भगवान। हाँ। थे तो पृथ्वी का मालिक हो। अरे, अर फेर थांकी यज्ञ के मायने आ कदर है। हाँ। थाऊं या द्रौपदी बड़ी है। अरे, धोक कोनी दी। अब भगवान है जका भगवान तो बी टेम तो क्यूं कियो कोनी। मैं। कियो राधिका जी, यही है तो सत्यवादी भगत है। हाँ, भगवान का। अरे। अरे सत्यवादी भगत है के कोनी दोष कोनी लागे कियो। हाँ, कोनी लागे। बी बात ने बठे ही पूरी कर दी। हाँ। और एक दो दिन दे आडा। हाँ। अर पर कृष्ण भगवान पांडवां के द्वारे आवे तो कांई बातां। ये आज दाता गढ़ रे हथनापुर में आरम रचियो, हे जी जियो, हे। अरे दाता गढ़ रे हथनापुर में मांडो रचियो, ओ भजन करे वो गढ़ रे हथनापुर में आर में रचिया, हे जी जी। आए पांचू पांडु भजन करे वो। हे कृष्ण पाती पांडवां ने बूझे, हे जी जी। आए कृष्ण बाप वो पांडवां ने पूछे। या। Hello, hello. ओ कतरा जुगां की थाने खबर पड़े वो, छोटी सी बात का बण्या रे अचुंबा, हे जी जी। आ, कतरा जुगां की खबर पड़े वो। छोटी सी बात को बण्यो रे अचुंबो, हे जी जी। ये धरती अमर ने कोण गणे रे, श्री कृष्ण रे पांडवां को प्यारो, हे जी भाई जियो। हे। आए धरती अमर कोण गणे वो, श्री वो कृष्ण भगवत पांडवां को प्यारो, हे जी वो जी वो जी। आवे म्हारो साहिबो भीड़ पड़्या रे, मंडप मंडाणे भाई रे दूसे नाना, हे जी जी, हे। ओ जी, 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 जी। बोलो सतगुरु भगवान की जय हो। केवे गढ़ हथनापुर में आरंभ रचियो। रचियो। और पांचू पांडु बैठ्या भजन करे। अरे वाह। कृष्ण बात पांडवां ने पूछे, कताक जुगां की थाने खबर पड़े? पड़े। तो दो चार दिन को दे आंतरो। हाँ। एर कृष्ण भगवान आर कियो रे पांडवां, कोई बैठ्या गई कियो एक बात उपजगी। हाँ। और भगवान साथ में बन राधिका जी ने भी लिया है कि राधिका जी चालो कोई ज्ञान की बात पूछ रहा हूँ। हाँ, चालो सत्संग में। राधिका जी ने ठा कोनी के भाई काई बात पूछी। हाँ। आर पांडु कियो काई बात है भाई भगवान बोलो। हाँ, फरमाओ। कियो थे धरती का थंब हो, हाँ। सत्यवादी भगत हो। अरे। जको कोई बात पूछां कियो। हाँ। कियो पूछो। हाँ, पूछो। कियो कता जुगां की खबर पड़े, छोटी सी बात का बण्या अचुंबा। हाँ, या। और ई धरती अमर ने कुण घड़े है? घड़े है, बैठे बैठे। तो कियो ई धरती अमर वालो कोई रासो बताओ न कियो, मंडाण किया मंडियो कियो। हाँ, काई मामलो है? इतनी बात पांडु सुणी र कोनी सुणी। हाँ। चुपचाप उगा बदो। आजो। भगवान कियो काई पांडवां, बोल्या किया कोनी? हाँ। कियो भगवान, म्हाकी माता कुंता ने पूछां देखां। अरे, पूछां। माता कुंता ने कियो ये भगवान आया है, रा बात पूछे, तने ठा है की? हाँ। हाँ, बता दे भाई। माता कुंता कियो रे नान्या, मैं तो मंडाणी आई देख्यो। देख्यो। तो भगवान कियो, हाँ। कियो रे आ शक्ति है ने? अरे। आ बहुत बड़ी है द्रौपदी भी। हाँ। क्योंकि बा धोकंदी ने। मैं, वसा। मामलो वो हो जो भगवान कह देगा, इने पूछो देखां। हाँ, पूछो। द्रौपदी ने पूछे, द्रौपदी, हाँ। वो धरती अमर वालो मामलो समझ में है कि कियो, किया मंडाण मंडियो? हाँ, ध्यान में। मना कर दियो, कियो कोनी बेटी। बस। मैं तो ये देखियो कियो। हाँ, मंडाण। भगवान कियो, आ कोई बात हुया करे कि अब जणा एक काम करो। अरे। थांके कोई समझ में बिघन चालां। हाँ। और बात तो कियो पूछां। तो कियो एक काम करो, बिरमा जी कन जाओ के। हाँ। कियो जाओ कुण, चालां सागे ही, थे ही चालो। चालो, काई करो बैठिया। तो पांचू पांडवां ने ले लिया। हाँ। और वे माता कुंता और बा द्रौपदी, वे भगवान सगळा आपका बिरमा जी कन जावे। ए, काई देखां वार्ता बणे, तो काई राम सभा ही सुणे। बोलो सनातन धर्म की जय हो। ए हा, श्री कृष्ण भाई पांचू रे पांडु, ए जी भाई जियो ए। अरे रामा श्री कृष्ण जी पांचू रे पांडु, ओ जी जो। हाँ, बिरमा तणु दरबार जुड़े वो, आप कृष्ण अर ने पूछे रे वार्ता, ए जी भाई जी। ओ बिरमा तणु दरबार जुड़े वो, आप कृष्ण अर ने पूछे रे वार्ता, ओ जी, जी, ओ जी। ओ कतरा जुगां की खबर पड़े रे, छोटी सी बात का एक बण्या रे अचूंबा। हे जी भाई ओ। हाँ। ए धरती अंबर ने कोण घड़िया रे, मंडप मंडाणे भाई दूसरे नाना। हे जी, वाह भाई। कर दो। ए, ए जी। हेलो, क्या? भला नाम भगवान को रियो। लो, लो। केवे? हाँ। पांचू पांडु श्री कृष्ण। हाँ। बिरमा तणु दरबार जुड़े। जुड़े। आप कृष्ण हर ने पूछे वार्ता, बिरमा जी किता जुगां की थाने खबर पड़े। पड़े, या। बिरमा जी के द्वारे गया तो बिरमा जी चार वेद का जाणिया। हाँ। और चारों वेद में सागे पढ़ता। अरे। बिरमा जी ने भगवान हाँ। पूछे, बिरमा जी कोई काम आया? बिरमा जी कांई भगवान ने देखता ही जाण्यो आज कोई उलझाट मोटो ही लागे। हाँ, आज की फावड़ो है। हाँ। भगवान कृष्ण भगवान है, जठूं छोटी बात की खातर कोनी आया। वाह भाई। बोलो प्रभु। हाँ। कियो छोटी सी बात का बण्या अचूंबा, धरती अंबर ने कुण घड़े? घड़े। तो ई बात की कोई शंका है जको हाँ। बताओ ना। बे बिरमा जी केवे, देखो भगवान, हाँ। अगर कोई वेदां के मायने लिख्योड़ी हुसी ने, अरे। तो मैं थाने बता दूं। हाँ, पढ़ाई की तो बता सको भाई। बाकी अब इयां तो मन ध्यान कोनी की। और मैं तो देख्यो तो यही हो। हाँ। अब रेगी कियो मैं वेद बांचूं जको कियो देखां आसी पानू, हाँ, तो बता दे। बता दिया। आवे म्हारो साईं वो भीड़ पड़िया, भक्ति के काज गोपनर अड़िया। अड़ियो। तो काई ब्रह्मा जी बात बतावे। हाँ। खैर देखे काई बातां। वाह भाई। ए हाँ। ओ चारूं वेद रे ब्रह्मा जी बांचे, ए जी जियो ए। ए हवो रामा, चारूं वेद रे ब्रह्मा जी बांचे हो जियो जियो। क्या बात है भाई? ओ बांच बांच पोथी खबर करे। हाँ, साची लिख्योड़ी म्हारा साहेब आगे बांकूं। ए जी भाई जी। हाँ। साची लिख्योड़ी म्हारा साहेब आगे बांकूं। ये लो, ये लो। ये बताओ। हाँ, झूठी साखा कोण भरे? ये मंडप मनाण धूसे नाणा, ए जी भाई जी, ए। आए झूठी साखा कोण भरे ओ, मंडप मनाण धूसे नाणा, ओ जी जो। हो, आवे म्हारो साहिबो भीड़ पड़्या। ए भक्ति रे काज भूप नर अड़्या, ए जी भाई जी। बोलो क्या? बहेला नाम भगवान को रियो, हुंकारा देबाळा जुगा जुग जीवो। यो लियो। अवस्था तो ज्यादा होगी, पण 25 वर्ष पहली आई हुआ जी। केवे, चारूं वेद बिरमा जी बांचे, अर बांच बांच पोथी खबर करे। सांची लिख्योड़ी म्हारा साहेब आगे बांकूं, झूठी साखां कोण भरे? तो भगवान कियो, बिरमा जी समझ्या कोनी। कियो देखो, मेन बात ही बता दूंगी। कियो हाँ। कियो मैं चारूं वेदां ने चार चार बारी उथल दिया, उन्ने का उन्ने, उन्ने का उन्ने। पण आ बात कठे लिख्योड़ी कोनी। अब राधिका जी ने भगवान केवे है। हाँ। कि राधिका जी, आपां पांचू पांडवां कने आय गया। अर द्रौपदी ने पूछ लियो, माता कुंता ने पूछ लियो, चार वेद का जाणी बिरमा जी है। हाँ। अर आं कने कियो ई बात को उत्तर नहीं मिलियो, तो करां काई? अरे, अरे, किते मिले? उन्ने पांडवां ने पूछ्यो, पांडवां अब काई करां? हाँ। बिरमा जी ने पूछ्यो, बिरमा जी थांऊं होशियार। हाँ। कियो जी, अब म्हारे तो समझ में है भाई, शंकर भगवान कने चालो। हाँ। 50 के। तो कियो चालो? हाँ, चालो। राधिका जी ने इतनी ठा तो पड़गी। हाँ। कि आपां द्रौपदी ने बड़ी समझां। अरे। अब द्रौपदी का तो ठा की कोनी लाग्या हाल। हाँ। ब्रह्मा जी जाण कांई कियो लारे रहेगा ई बात में, अब नतीजो कांई निकले। तो चालो कियो, देखां कांई नतीजो निकले। तो कांई आगे चाले, फिर कांई देखां बात ना। हे श्री कृष्ण ब्रह्मा जी सागे, हे जी भाई जी। आए श्री कृष्ण जी ब्रह्मा जी सागे, हो जी, हो जी। हाँ, शिव जी तणु दरबारी जुड़े। हे आप कृष्ण हर ने पूछे वार्ता हे जी। भाई। वाह भाई। ये कतरा जुगां की खबर पड़े, ये छोटी सी बात को बण्यो रे अचूंबो, हे जी भाई जी। हाँ भाई। आए कतरा जुगां की खबर पड़े वो, छोटी सी बण्यो रे अचूंबो, ओ जी। ओ धरती अंधारी ने कोण घड़े, मंडप मंडाणे भाई धूसे नाणा, ए जी भाई जी, ओ जी। बोलो क्या? आहा, वेलो नाम भगवान कोई दियो। यान क्यों है? हाँ। शंकर भगवान कैलाश पहाड़ पर धूणो तपा। ज्यूं ही बा पांचू पांडवां ने, हाँ, अर माता कुंता ने बी द्रौपदी ने आता देख्या ना भगवान ने। अरे। कृष्ण भगवान ने देखता ही शंकर भगवान सोच्यो, अठूं आपां चल्या चालां ने। हाँ, तो ठीक ना। ठीक रहे। बस। क्यों आज कोई उलझाट क्यों मोटो ही है। हाँ। शंकर भगवान आपको धूणो छोड़ और दूर जाय, हाँ, बैठ गया। बैठ गया। अब वो धूणो अकेलो ही चेतन है। हाँ, वो तो भगवान केवे वो आज शंकर भगवान गया कठे? हाँ, दिख्या कोनी। ब्रह्मा जी केवे बताए तो मैं दूं। हाँ। शंकर भगवान ओटे हो गया और जंगल में बैठा है एकला ही। अरे, करे मंगल। तो कियो बांने ल्याओ। हाँ, ल्याओ। शंकर भगवान ने ठा पड़ी, अठीने आसी ले जाई। आसी तो सरी आपणे कने। अर गिरे उसी। तो आपको रूप चेंज कर लियो शंकर भगवान। वाह, वाह, वाह। क्या बात। शंकर भगवान एक मोजा के मायने भैंस कियां बण्योड़ो और पाडो बणगा। हाँ, बण गया। और अब मरूं, अब मरूं, थोड़ो सो सांस। हाँ, एक दो लेवो पुल्ला। हाँ। ब्रह्मा जी केवे शंकर भगवान। हाँ। भगवान के कांई शंकर भगवान ने ल्याओ। हाँ, ल्याओ। के ल्यावां कांई, शंकर भगवान गाढ़ा हुए। हाँ। बे पाडा है ने क्यों बैठ्या है, बामें है शंकर भगवान। हाँ, बामें नहीं करो। हाँ। जणा कियो जद भीम जी बोलगा। हाँ भाई। कियो बे पाडा में कांई पिछाण है? हाँ। कियो पिछाण तो है जकी है, पण शंकर भगवान की पिछाण मैं कर देऊं। हाँ। कुण कह्यो? भीम जी। बाबा। तो कियो म्हारो एक पग है ने, हाँ। जो ई डावा पर हूं बी डावा पर मेलस्यूं, नीचो कर कियो बा पाडियां ने काढो सगळां ने। हाँ, ए बाबा। जो शंकर भगवान म्हारा पग के नीचो के निकले कोनी। हाँ, कोनी जो टांग तोड़ो। शंकर भगवान जाणगा कि अब तो और भी गिरे आयगी। तो चानणा पाडा पड़गा। ए लारे ही लारे मोजा के मायने भैंस कियां पड़गा भाई, दिखे न कोई बात। हाँ। भीम जी पूरा पाडा ने आपका पग के नीचो कर काढ दिया। हाँ। भगवान कियो कांई, कांई हो? ए बाबा। कियो लारे ही लारे कियो एक रेगो कियो। ए पाडो। है, बे है शंकर भगवान। वो है पाडो। जद भगवान आवाज लगाई, कियो शंकर भगवान क्यों रूप धारो? धूणा पर आवो ने, कियो कोई बात पूछणी है। तो कियो श्री कृष्ण पांचू पांडु अर शिवजी तणा दरबार जुड़े। आप कृष्ण हर ने पूछे वार्ता, कितरा जुगां की शिवजी थाने खबर पड़े। तो शंकर भगवान कियो बे जुगां की तो ठा ई कोनी, लेकिन प्रभु आपके कोई काम है तो बताओ। कियो छोटी सी बात का बण्या अचूंबा, धरती अमर ने कुण घड़े? शंकर भगवान कियो सा, भगवान भले नाराज ही हो। बाकी तने सांची कह द्यूं? कियो सांची कह द्यो। कियो देखो मैं तो हूँ कियो नशेड़ी। मैं नीठ जी तो कियो कोई नशो करियो और आ बात सुणता ही म्हारो तो उतर गयो। अरे मने तो कियो ठा ई कोनी। तो शंकर भगवान तो एकदम सैंपल होगा। अरे कियो थे जाणो, थांको काम जाणे। मैं तो मंडाणी आई देख्यो। तो कियो जद कांई करां? कियो एक संत बच्यो है। हाँ। और बे कुमेर जी संत है, बाने कोई ठा हुए, हाँ। तो कियो बठे चालो। तो कुमेर जी के 9 जोजन ऊंचो धूणो हो, हाँ। बठे जावे, जावे। अर कांई देखां वार्ता बणे, तो कांई राम सबाई सुणे। सुणे। कोई बात, कोई बात। उमापति महादेव की जय हो। भगवान कियो राधिका जी ने, राधिका जी। हाँ। अब करीब करीब देवी देवता कियो आपणे मान्योड़ा, अरे। जकां ने अपन सबने साथ ले लिया। हाँ। और अब कियो आपणी बात को ही निर्णय कोनी निकल्यो। अरे। राधिका जी ने मालूम पड़्यो कियो भगवान बात तो जबरी पूछी है कियो। सही है। ई बात में सब हारगा कियो। वाह सा। पण ईको निर्णय कांई निकले, आपां भी कियो ध्यान राखां। कितना ध्यान करां? तो कांई कुमेर जी के जावे, अर कांई कुमेर जी केवे। पांडु, हे जी जियो हे। ओ श्री कृष्ण जी पांचू रे पांडु, ओ जी जियो। अरे कुमेरा तणो दरबारी जुड़े। हो कृष्ण बात रे कुमेर जी ने बूझे, हे जी जी। आए कुमेर करजो। दरबार जुड़े वो। ओ। कृष्ण बात कुमेर जी ने बूझे रे, ओ जी भाई जी। किता जुगां की खबर पड़े, ए किता जुगां की खबर पड़े। छोटी सी बात को बण्यो रे अचूंबो, हे जी जी। किता जुगां की खबर पड़े वो, छोटी सी बात को बण्यो रे अचूंबो, ओ जी भाई ओ। थोड़ी सोचो, अगरबत्तियां ज्यादा मत सोचो, एक दो अगरबत्तियां ज्यादा नहीं। अरे, अरे, अरे ना साहब को, अमर हो जाओ। हाँ, धरती अमर ने कोण घड़े? हे मंडप बनाणे धूम से लाणा, हे जी जी, हे। आ धरती अमर ने कोण घड़े वो, मंडप बनाणे धूम से लाणा, हे जी भाई ओ। हाँ, अब म्हारो साहिबो भीड़ पड़्या। हे श्री कृष्ण पांडवां को प्यारो, हे जी भाई जी, हे। अबे म्हारो साहिबो भीड़ पड़्या रे, श्री कृष्ण यो तो पांडवां को प्यारो, ओ जी भाई जी ओ। हे जी। ओ जी जी जी, ओ जी जी। बोलो। वेलो नाम सतगुरु भगवान कोई लियो। यो लियो। यान केवे। हाँ। अब केवे पांचू पांडु। हाँ। अरे माता कुंता। अरे। श्री कृष्ण। हाँ। कुमेरा तणु दरबार जुड़े। जुड़े। कृष्ण बात कुमेर जी ने पूछे, कता जुगां की थाने खबर पड़े? अरे बस। अब कृष्ण भगवान इतनी बात पूछी, पण कुमेर जी है ने, हाँ। बी तो पलक लगायोड़ा है। अरे, इयां। पाछो जवाब ही कोनी दियो। कृष्ण भगवान कियो रे, बोलियो, गड़बड़ होगी कियो काई? हाँ। कियो तो पलक लगायोड़ा है। अरे, इयां। अर अब कियो जागणिया ही कोनी। कोनी। जणा कियो भगवान थाऊं ही नहीं जागे, जणा तो कुण जागे? कियो नहीं, अब तो मैं आवाज दूं भी कोनी। अरे, इयां। अब भगवान ही नहीं जगावे, जणा दूसरो कुण जगावे? हाँ, कुण जगावे? ब्रह्मा जी ने पूछ्यो। हाँ। शंकर भगवान ने पूछ्यो। पूछ्यो। ब्रह्मा जी कियो भगवान मने एक ऑर्डर दे दो दे। हाँ, तो जगा मैं दूं। पण बिगाड़ सुधार का धणी थे ही हो। हाँ, मालिक थे ही हो। या नहीं है कि संत है। हाँ। जको मैं गलत बोल दूंला और जगा दूंला तो मने श्राप दे देला। अरे, अरे, कदे बस में भाई। तो के बिरमा जी जगाई तो द्यो, कोई दिखी जाई। हाँ, जगाओ। तो बिरमा जी कांई एक बात केवे। हाँ। बिरमा जी के कांई वेद में लिखोड़ी, चारूं वेदां का जाणकार आवे। हाँ, पक्का। हाँ, आवे म्हारो साहिबो भीड़ पड़िया, भक्ति रे काज भूप नर अड़िया। अरे वाह भाई। ए हाँ। हे 12 बरस जोगी तप्यो रे ईंडा में, ए जी जी। हाँ। हाँ भाई। अरे रामा, 12 रे बरस जोगी तप्यो रे ईंडा में, ओ जी ओ। ये बता। ओ गर्भवासी को ध्यान धरे। ये दोय दोय नैण थारा खोल रे कुमेर जी, हे जी, हे हो। यो भाई। दोय दोय नैण। ये बता। वाह भाई किशोर, thank you. हे द्वारे आज भगवत खड़े, हे मंडप मंडाणे भाई दूं सेनाणा, ओ जी भाई जी ओ। आए द्वारे थारे भगत खड़े वो, मंडप मंडावे दूर सेनाणा, हे जी। ओ, अब म्हारो साहिबो भीड़ पड़्या। भक्ति रे काज भूप नर अड़्या। हे जी, हे। हाँ, वेलो नाम भगवान को रियो। यान केवे, बिरमा जी केवे, 12 बरस जोगी तप्यो ईंडा में, गर्भवास को ध्यान धरे। दोय दोय नैण थारा खोलो कुमेर जी, द्वारे आज भगवान खड़े। अब 12 बरस की कोई गर्भवास की बात बताई बिरमा जी, वेद का जाणिया। हाँ। कुमेर जी महाराज के तो माळा पिरा ध्यान दे बोल्यो। वाह भाई। अर झट केसी ने आंख्यां उघड़ी के भाई आपणी गर्भवास की बात बताबाळो कुण है? अरे, या। तो नैण खोलता ही हाँ। कृष्ण भगवान और राधिका जी, पांचू पांडु, हाँ। माता कुंता, वाह, वाह। फिर बाद द्रौपदी। वाह, वाह, या। और शंकर भगवान फिर। हाँ, प्रतिष्ठापित। हाँ, अच्छा। सब ने कुमेर जी देख्या और मन में विचार करियो रे, ओ गोकुल वाळो कान्हो आयो है ने, हाँ। जठूं गड़बड़ है। गड़बड़ है, या। वो तो कोई उलझाट ही लायो है के। हाँ। हाँ, बोलो भगवान। हाँ। आज आपको कियां हुयो? हाँ, के पधारियो? तो कियो कृष्ण बात कुमेर जी ने पूछे और किता जुगां की कुमेर जी खबर पड़े। छोटी सी बात का एक बण्या अचुंबा, धरती अमर ने कुण घड़े? हाँ, घड़े। कुमेर जी धरती आसमान को नाम लियो, भगवान ने तो ठा हो। हाँ। भगवान नूं तो कोई बात छानी कोनी। ए कोनी। फिर उण कुमेर जी महाराज जी के सा, ओ मामलो तो कियो म्हारे समझ के बारे है। हाँ। जरा कियो अब तो कोई ब्रह्मा विष्णु महेश जका भी आयगा, और पांचों पांडु हा, वे भी आयगा। अब तो कियो ई बात को निवारण होसी कठे पछे? अरे, कठे फैसलो है? कुमेर जी कियो सा, अब कांई बतावां तो कियो। हाँ। पण ये बात है, कृष्ण भगवान आप आय गया तो अगर सपना वाली बात मानो ने, हाँ। तो मैं थाने एक सपना की बात तो मैं बता सकूं। ए, बता सकूं। अरे। ई धरती आसमान वाला मामला में कियो एक कर मने कियो सपनो आयो। हाँ, ये। पण वो थोड़ो सो आयो। सबको। यार, वो तो बता सकूं। वाह। बाकी पूरो बा फाइनल कोनी कियो। हाँ, ये। बस सपना वाली बात है। भगवान ने तो बठे ही तो ले जाणा। हाँ, ये। अर बा ई बात भी राधिका जी के सामने कुआणी। कुआणी। तो कियो कुमेर जी बताओ। हाँ। कियो भगवान मैं जद ही बतावां, जद ही बताऊं कियो मैं। हाँ। माली बात कांई है कि सपना वाली है, सांची मत मानजो, थोड़ी इन माड़ी रेवे। आपणे जिको साथ में आया हो ने, आंकी कोई थोड़ी हल्की सी लागे लेगी पछे। हाँ, ये। आप पहले सुण लीजो। हाँ, तो कोई बुरो मत मान लीजो। भगवान कियो। हाँ। कियो बता दो कियो। अरे। अब ठा सब ने ही हो। हाँ, ये। ब्रह्मा जी ने ही ठा हो, शंकर भगवान ने ही ठा हो। ठा तो हो, ठीक है। तो कांई देखां बात बतावे, अर कांई वार्ता बना। पांच विचार एक बोडल देखी हे जी जियो। हरे रामा, पांच रुपया एक बोडल देखी हे जी जियो। हाँ, प्रेमी सज्जनों, यो अंतरो ई जगह कोनी है, भूली हो जावे देखो। ए शेष किरणाऊ भाबो सूरज तापियो, हे जी जियो, ए। हरे रामा, शेष किरणा बाबो सूरज तापियो, ओ जी जियो। ओ तावड़ी। नदियां को नीर सूखगो, हे जी भाई जियो। ए कुमेर कुंड को नीर सूखे, हे भगती रे काज भूप नर अड़िया, हे जी भाई जियो। हे कुमेर कुंड को नीर सूखे वो, भगती काज भूप नर अड़िया, ओ जी भाई जियो। हे आवे म्हारो सांवरियो भीड़ पड़्या, भगती रे काज रे भूप नर अड़िया, ओ जी भाई जियो। पहला नाम भगवान को लियो। अब केवे के भगवान सपनो यान को आयो, क्यों एक समय में पवन बाजी और सहस किरणें ऊं बाबो सूरज तप्यो, नौसे नदी निवासे नाला को नीर सूख गयो। कुमेर कुंड को नीर है ने कदे ही कोनी सूख्यो क्यों। पण क्यों बी टाइम के मायने म्हारो कुमेर कुंड को नीर भी सूख गयो। तो क्यों पछे? क्यों पछे कांई, तावड़ा की लाय पड़ी और जमीन है ने एकदम क्यों लाल सी हो लगी क्यों। रूंख राय तो करीब करीब क्यों सब बळगा क्यों। तो क्यों फेर? क्यों फेर तो क्यों तो आयो क्यों सपनो। सपनो आयो? सांची मत मानजो। भगवान केवे आतको बात थोड़ी है करे, सपनो थोड़ो और आयो तो पूरो ही बताओ। पूरो बताणो, ओए। क्यों आगे थोड़ी माड़ी बात है क्यों। अरे। तो क्यों बता दियो। हाँ, है जी के बता दियो। जद क्यों पांच बिचा एक बोडल देखी। देखी। क्यों पांच तो बच्चा। हाँ। अरे एक क्यों जानवर हुआ करे ने बस सुरड़ी। सुरड़ी। बा ही क्यों। अरे। डचाब खोदे पेट भरे। अरे। पछ क्यों पाणी तो कठे हो। हाँ। अर क्यों कोई ऊंडी डचाब ही जको क्यों बे चूसा, चूसा क्यों बे। हाँ, डचाब चूसा। हाँ। अरे। तो मन क्यों के कुमेर जी, म्हाका चूसेड़ा क्यों है, डचाब वाला चूसा है, थे ही चूस लो जो थोड़ी घणी अम्मी आ जावे। अम्मी आ जाए मुंडा में। अच्छा। ए, तीसरे भूख भाग जावे। तो ई वास्ते मैं तो भगवान मना कर दियो। हाँ। कर दियो। तो क्यों मन लागे क्यों माता कुंता है ने? हाँ। आ माता कुंता ही सही तो ई की ओळ पड़े क्यों? अरे, ये। कुमेर जी कवे। हाँ। जब माता कुंता ने कियो के नाराज मत हुजे। अरे। माता, अगर आ सांची बात है कि कुमेर जी वाली है तो सपना की। हाँ। माता कुंता कहे हकीकत की आई बात है साहब, बी टेम तो। बात आई। अरे, ये। जणा राणी द्रौपदी मन में विचार करियो रे भगवान तो कठे ल्यार लुजाया है। हाँ, देखो। कित्ती कित्ती बातां कुदावे। हाँ। तो क्यों और कुमेर जी और कांई देख्यो, क्यों और तो कोनी देख्यो, क्यों नहीं, नहीं, बात तो पूरी बताओ के। हाँ, है, बात तो है। तो के एक थोड़ी सी बात है और बताऊं। मैं तो देख्यो रे सुख को, हे जी जियो हे। हरे रामा, एक जोगी रे मैं तो देख्यो रे सुख को, ओ जी जियो। आ, टप टप बीरी चाम झरे। ये एक नंबर को ले ले रे कुमेर जी, ए जी भाई जियो। यो भाई। भगवान को नाम सांचो। आ, भूख तिस को थारो कारज सरे। भगती रे काज रे भूप नर अड़्या। हे जी भाई जियो हे। आए आवे मारो राम जी भीड़ पड़े। ए मंडप मंडाण भाई रे दूसे नाना, ए जी भाई जियो, ए। बोलो शंकर भगवान की जय हो। अब केवे एक जोगी मैं देख्यो सूग को। हाँ। ए भगवान, क्यो थोड़ो सो सपनो और आयो। आयो। तो क्यो एक साधु ज्ञान को देख्यो। हाँ। बी तावड़ा की लाई में। अरे। और बी कळकळती लाई में। हाँ। जो रात लोया का नळा चाले। चाले। टप टप बी की चाम झरे। झरे। तो क्यो मन बो आवाज लगाई। हाँ। कुण बो संत है? अरे। बो क्यो कुमेर जी। ओहो। जब मैं पूछ्यो भाई काई है? हाँ। क्यो भूखती सालो काई मामलो है? तावड़ा की लाया पड़े, रूख राय जळगा है। हाँ। तो क्यो यार तिस तो घणी लाग्योड़ी है। लाग्योड़ी। पिराण जा रिया है। हाँ। तो क्यो बो संत मना बात की, क्यो माली चाम को एक लबरको ले ल्यो, चाट ल्यो क्यो थोड़ी। हाँ। ए रात लोया चाले है ने। ओहो। जो थोड़ो घणो क्यो थाका अम्मी आई जासी। तो क्यो भगवान मार सोच्यो। हाँ। कि आदमी का रात लोया चाट किता काळ काट। हाँ। तो भगवान मत तो क्यो बी की सूग करगो। कर गयो, वाह भाई। भगवान पूछ्यो। अरे। के कुमेर जी, हाँ। अगर वो संत क्यो आंके मायने लागेगी तने? अरे, देखो। आम है कि देखो, देखा। अबार आपा सगळा आम है कि क्यों? हाँ। क्यो यार मारो कियो कोन जाए भगवान, क्यो नहीं कह दो? हाँ, कह दो। क्यो बिरमा जी की ओळ लागे क्यो? वाह, वाह। बिरमा जी ने पूछो, काई बिरमा जी, है तो सपना वाली बात, नाराज मत हुजो। क्यो सपना वाली कोनी, आ सही है क्यो? हाँ, सही है बात। हालत होगी क्यो माकी खराब बी टेम। पांचू पांडु आ धरती का थंब बाने लाइन में हाजिर कर दिया, क्यो थे तो रिजेक्ट हो। वाह, वाह। और वे बिरमा जी आ बाने एक लाइन में कर दिया कि बिरमा जी थे भी रिजेक्ट हो। क्यो पछे कुमेर जी और काई देख्यो, पछे और तो क्यो नींद ही उड़ गई। क्यो आ तो हो कोन सके। हाँ। बात तो पूरी बताओ, क्यों भगवान ने तो बाप सबकी थोड़ी माड़ी करनी नी बात है। मैं तो भगवान कोई की चलवाई कोनी दी ने। कोई न कोई चक्कर सूं मैं गाळ देवे आदमी की। अब पांचों पांडवां के बंग मायोड़ी ने, बीं के कारण देखो मंडाण मंडियो है। तो कोई आगे और कांई बात बतावे, कांई राम सबाई सुणे। तो कुम्हेर जी और एक सपना की बात बतावे। अरे, क्या जान गया? एक जोगी रे मैं ऐसो देख्यो, हे जी भाई जियो। हरे रामा, एक जोगी रे मैं तो ऐसो ही देख्यो, ओ जी जियो। हाँ। चाम सेके यो पेट भरे। एक टुकड़ो ले ले रे कुम्हेर जी, हे जी भाई जियो। हाँ, चाम सेके वो पेट भरे वो, एक टुकड़ो ले ले रे कुम्हेरा, ओ जी। हे भूख जिसको थाको कारज सरे, भक्ति रे काज रे भूख न रहे। हे जी भाई जियो। क्या बात है भाई? अरे, भगवान का नाम साचो। बेड़ा पार करे। ए जी। सनातन धर्म की जय हो। कुम्हेर जी और बतावे, एक जोगी भगवान प्रभु मैं ऐसो देख्यो। देख्यो। और वे कबीर कमाई आपकी कदे न निष्फल जाय। बाया पेड़ बबूल का तो आम खटास खाय। आमो कर कर सींचियो निकळ्यो पेड़ बबूल। बैठण लाग्यो छांवळी, जद चुभणे लागी सूळ। अरे। तो भगवान की दया हूं देखो, कुम्हेर जी महाराज केवे, एक जोगी मैं ऐसो देख्यो, और चाम सेके वो पेट भरे। क्यों बा बाजते के रंग धरती होगी। अब बी धरती के मायने क्यों लोट पलेटा करे जो बीकी चामड़ी सिकर किर किर पड़े। अरे बे क्यों खुद खुद ही खाओ क्यों? तो क्यों मने आवाज लगाई के कुमेर जी, भूगती सालो मामलो काई है जको क्यों एक टुकड़ो थाका नी देऊं की, थे ही खा ल्यो के। तो भगवान प्रभु, मैं ये सोचो कि भाई लोगों की चामा खाए खार किता काल काढ़ां। हाँ, कठे पार पड़ी। तो ई वास्ते क्यों मैं तो मना कर दियो। मना कर दियो। फेर म्हारी नींद उड़ गई। क्यों देखो कुमेर जी, अब बार बार में मने म्हारे कनूं कुआओ मत। एक तो थे आ बात मत को नींद उड़ गई है जकी पूरी कह राळो। पूरी कह दो। तो कुमेर जी कवे कि भगवान थोड़ी सी और है। भगवान कहियो के बो थे सपना में संत देख्यो, चाम सेको और पेट भरो, बीकी ओळ बार है जका में पीवे की कोई की? कुमेर जी महाराज क्यों कह तो द्यूं, क्यों कह द्यो, क्यों ये शंकर भगवान है ने, आंकी ओळ पीवे क्यों? आंकी पीवे भाई। अब हो सके बस सपना की ही। देखो शंकर भगवान नाराज मत हूजो के। अरे। शंकर भगवान ने पूछो, काई शंकर भगवान, भगवान पूछे, क्यों नहीं साहब जी, टेम तो आ ई हालत हुई। राधिका जी मन में विचार करियो, आ तो क्यों जबरो खेलो बता रिया भगवान। आके निर्णय काई निकले, देखो, देखो। तो काई कुमेर जी, थोड़ी बात और है जी, और कह दो क्यों। हाँ, एक समा में रे पवन बाजी, ए जी जियो ए। हरे रामा, एक समा में पवन बाजी, ओ जी ओ। ओ गिरि मेरी पकान भिड़े। उतरे कंडा सूं पछे उठी रे बादली रे, ए जी भाई जियो ए। हाँ, गिरि मेरी पाकड़ उड़े वो, उतरे कंडा से उठी रे बादली, ओ जी ओ। हाँ, बादल विस्तार करे। धर रे धर रे बाबो इंदर यो नर्यो, हे जी भाई जियो ए। अरे बादल विस्तार करे वो, धर रे धर रे बाबो इंदर यो नर्यो, ओ जी ओ। ओ दूजी धारा के नीरियणे। ओ मारो सांवरियो भीड़ पड़्या। मंडप मनाणे भाई जूसनाणा, ओ जी, ओ जी, हे। हे आवे मारो साहिबो भीड़ पड़्या। मंडप मनाणा भाई जूसनाणा, ओ जी भाई जी। हे जी, ओ जी। भक्त वत्सल भगवान की जय हो। अब केवे, पछ कांई भगवान एक समा में कियो पवन बाजी। पछ एकदम सूं कियो पवन यान की बाजी। अरे। जो है डूंगर भाखर है ने। हाँ। ए कियो कोई रुई का चूंका उड़े जियां भिड़्या कियो आपस में। बाबा। गिरी मेर पाखाण भिड़े। उतर खंडा सूं पछे एक उठी बादली, बा बादळ विस्तार करे। करे। धरर धरर बाबो इंद्र ओल रियो। और दूजी तारा के कियो नीर अड़े। तो पूरी धरती पर कियो भगवान सपना रूपी बात है, पाणी पाणी होगो कियो। ओहो, जळ ही जळ हो गयो। और मैं भी पेला बरसा चालू हुई जा तो विचार करियो कि भाई अब ऊंचो आसी पाणी जद ही पीस्यां। बाद में कियो देखो वो तो एकदम सूं परलो पड़्यो। जो कियो म्हारे तो खुद के जीबा को सरतन कोनी रियो। मरबा की सामग्री होगी भगवान। मुंडा में पाणी बड़े निकले। तो कियो फेर, कियो पछ भगवान अब कियो इतनी कह दी जणे कियो दो एक नाम और है जगह और सुण ल्यो। कांई देख्यो कियो मैं। हे बीचों पाणी में एक आयो रे मगरमच्छ, हे जी जियो, हे। बीच पाणी में आयो रे मगरमच्छ, ओ जी जियो। ओ पाणी रे मांयने बूड़ पड़े। हे बीचों पाणी में एक आयो रे मगरमच्छ, हे जी जी, हे। हे पाणी रे मांयने बूड़ पड़े। हे तिरतो तिरतो रे एक आयो रे पालणू, हे जी भाई जियो, हे। आए पी पाणी में बूड़ पड़े वो, तिरतो तिरतो एक आयो रे पालणू, ए जी जो। ओ पालणा में बाळो एक बिलम करे। ए आळस मारबो मारी रे उबासी, ए जी भाई जियो, ए। आ बी पालणा में बिलम करे वो, मारे वीर उबासी, ओ जी भाई जियो। रोटियां पाणी कोई गम न करे। ओ तीन तिलोकी बींका मुख मांई दीखी, ए जी भाई जियो। अरे पूरा पाणी को बिलम करे, तीन तिलोकी का मुख मन दीखे, ओ जी जो। वाह भाई किशोर, बण्या रो। ए बात है। आप घड़े यो रान बुझे रे, दोय कर जोड़ कुम्हेरो बोल्यो, ए जी भाई जियो, ए। आप घड़े ओ रान बुझे, दोय कर जोड़ कुम्हेरो बोल्यो रे, ओ जी। ए थारा पगल्या की म्हाने रे ओळ पड़े। मंडप मंडाणे भाई दूसे नाणा, ओ जी जी। ए। आए थारा पगल्या की म्हाने ओळ पड़े वो, मंडप मंडाणे दूसे नाणा, ए जी, ए जी। ओ जी। सतगुरु भगवान की जय हो। केवे, हे प्रभु, बी पाणी में आयो मगरमच्छ। हाँ। एक मगरमच्छ आयो कियो बी पाणी में। और म्हारा बड़ला का ढाई पत्ता ही बारे रिया कियो। वो म्हारो अखे बड़लो है ने, पूरो पाणी में डूब गयो कियो। ढाई पत्ता बारे है। जद कियो एक मगरमच्छ आयो, वो मने कियो कुम्हेर जी, आओ म्हारे ऊपर बैठो कियो। तो मैं मन में विचार करियो, भाई, ये काई बात है, ईके ऊपर बैठ जावां जको कियो डूबां तो कोनी के। अब मैं कियो बींके ऊपर बैठ्यो ने, आंख मीच पाछी खोले ने, जित्यान पूरी पृथ्वी पर घूमेयो कियो वो। और पाछे मने कियो के ल्यो कुम्हेर जी, मैं म्हारो फर्ज उतार दियो कियो। जब मैं पूछ्यो, भाई, फर्ज कांको उतार दियो? के एक रा म्हारी मकड़ा की जाळी ही, मकड़ा की जूणी ही, जकी कियो थांका कान के मांयने गुजारी कियो मैं। तो ई वास्ते वो आज थांको फर्ज थाने पाछो उतारियो। फेर कियो अचानक बी पाणी में भूंड पड़े और बी पाणी में एक तीरतो आयो पालणो। एक पालणो आयो कियो। आयो। अर बी पालणा में बाळो एक बिलम करे, छोटो सोक बाळो आयो बी में। हाँ, आयो बेट्यो। आळस मार बो लीनी उबासी। हाँ। और पूरा पाणी रो गमन करे। अरे। एक ही उबासी ली। वाह, वाह। जिमें कियो पूरो पाणी पी गयो कियो वो बाळो। हाँ, पीगो। खत्म हो गयो कियो। आल्यो। तीन तिलोकी बींका मुखड़ा में दिखी। हाँ। अरे आप घड़े ओरां ने पूछे, घर घर लियां ने क्यों फिरे? फिरे। दोय कर जोड़ कुम्हेर जी बोले, थारा पगल्या की प्रभु म्हाने ओळ पड़े। तो कियो भगवान, अब देखो सपना आळी बात मानो भले ही और मानो। जरा भगवान कियो नहीं, नहीं, आ थोड़ी हुया करे। जणा बे सबळा ही बोल्या, पांचू पांडु और माता कुंता सारा ही। हाँ, सारा ही बोल गया। कियो नहीं साहब, बात तो आई है भगवान। जरा राधिका जी मन में विचार करियो के पांचू पांडु तो कियो जी टेम झूठी बड़ाई करा कियो। पांडवां का काई थाक लागा कियो तो मंडाणी ऊंचू को सारो ही। सगळी माया ही भगवान की है। तो इण प्रकार से कुम्हेर कथा जैसी सुनेड़ी जैसी आपने गाई, भूल चूक माफ करजो। बोलो अजमल घर अवतार की जय।